3 दिन में रो रो के कविता हम लिखल बन जौन आज हंस के सुनब रुआ दावे के साथ हम कहते नहीं। कविता लिखे के शुरुआत कैसे भइल, कैसे हम कवि हो गए नहीं, एक पीछे के राज बताओ तन जौने खातिर आज नागेंद्र उजाला जी के आदेश आयल बा। बाबूजी हमारा बड़ा चिड़चिड़ा दिमाग के आदमी, बहुत तेज प्रवृत्ति के आदमी, उनकी रहत बगैर रहते रहते बाहर रहते जूतवे से काट देते ही खतवा हमार पक्का कहते नहीं। हम बाल रखले से, अंगूठी पहले से, माला पहले से, गौले बजौले से बाबूजी के सख्त चिड़ रहे। 36 का आंकड़ा हमारा से, हम बचपन से विनोदी प्रवृत्ति, अब बाबूजी के चिड़चिड़ा दिमाग, बस यही जैसे हमके कविता लिखे के शऊर आ गए। सीधे सीधे सुनी कविता सृजन कैसे भइल, कविता कैसे लिखे लगनी, एक पीछे के राज बाई ये कविता कि हम के हई हम का हई, पूरे मनोयोग से सुनिएगा सरकार, आपकी तालियां बजे न बजे, लेकिन यह कविता मेरे अंतरात्मा की आवाज है जो आपके बाद बीच परोस रहा हूं। सुनिए, हम के हई हम का हई साचे बताई आप से, उहे कहिले रात दिन सिखनी जे अपनी बाप से। बापे की गोदी जन्म भइल सगरो हमरी कविताई के, बापे की गोदी जन्म भइल सगरो हमरी कविताई के, यही में आधा बखरा बा दूधो के हमरी माई के। सरकार आज तो माई के दूध भी लाजमी हो गई बा। हमारे यहाँ जने आंगनबाड़ी में पढ़ावेली, बोतल एगो बेगवा में डलले जाली, लड़का बा 3 महीना का सुता के मुँह में बोतल ठेस दी है, अपने स्वेटर लगे पीने बैठ के। जौन माई के दूध पी के बढ़न हो तौन आ जौन बोतल के दूध पी के बढ़न हो, दोनों में बड़ा अंतर हो सरकार। जौन पाउडर के दूध पियला बा ललकारी ना चल के, अपनी माई के दूध पियल हो तो न्याज मैदान में पूरा दिन ललकारी पसेना ना हो देही में। कहा तो ऊँटे के दूध पियला बा, ऊँटे का पसेना ना होला, ओकर देही में पसेना जो माई के पियल हो ललकार के चढ़ जाए, भले ओकर कमजोर है तो कहा चढ़ जाए छाती पर तुरंत बढ़ जाए। उनकी ई शक्ति होला कि यही में आधा बखरा बा दूधो के हमारी माई के। हमरा ख्याल बा 5वां में हम पढ़त रहनी तहिया से बाबूजी कहिए रे ससुरा, तो हम पूछबी कहिया से। बाबूजी के हमारी ससुरा या मामा दूगो बड़ी प्रसिद्ध गाड़ी रहे, बात बात में ससुरा मामा कहे। हमरा ख्याल बा 5वां में हम पढ़त रहनी तहिया से बाबूजी कहिए रे ससुरा, तो हम पूछबी कहिया से। इतना सुनते बरमंडे पर पारा उनके नाचे लागी, वो लगी है हमके चुटियावे, हम जान तेज भागे लागी। दौड़ावे लगी है तब कही है तो रुकबा मामा रह जइब, दौड़ावे लगी है तब कही है तन रुकबा मामा रह जइब, हम तनकी भर रुके कहब दौड़ा मत बहने ढह जइब। कसम से कहते यही तरह हमने के बात विवाद होखे उनसे। दौड़ावे लगी है तब कही है तन रुकबा मामा रह जइब, हम तनकी भर रुके कहब दौड़ा मत बहने ढह जइब। अब बाती के तुक ताल बैठे, बाती के तुक ताल बैठे तब मन बढ़ी सीखे लगनी, अपन उनकर संवाद कुल एक एक लाइन लिखे लगनी। पहली कविता के जन्म हवे सन 1975 के, हमें का जन कितने जाने के 1975 में जन्मे न भइले, बहुत लोग के। पहली कविता के जन्म हवे सन 1975 के, अपनी खेते में धल हले बाबूजी बकरी 76 के, उ बांध छान के ले अले, हम खोल खाले हुलका देनी। बुझाता ना स्पष्ट बात हमार, उ बांध छान के ले अले, हम खोल खाले हुलका देनी। उ हमरा के कविता दहले, हम उनके कुछ ना देनी। उ मार मार पूछे लगले काहे बकरी ते खोलले हो, खोलही के तोरा रहल हो तो काहे ना हमसे बोलले हो। हम कान पकड़ क्रिया खैनी अब ना पड़ब एह पचरा में, अब माई हमके लुकवा लेली हौहा के अपनी अचरा में। हम कान पकड़ क्रिया खैनी अब ना पड़ब एह पचरा में, माई हमके लुकवा लेली हौहा के अपनी अचरा में। हम परल परल सोचे लगनी तबले माथा चकरा गईल, आंसू बन के बिजली की तरह कविता कागज पर आ गई। क्या बात, हम परल परल सोचे लगनी तबले माथा चकरा गईल, आंसू बन के बिजली की तरह कविता कागज पर आ गईल। वो कविता लिख के देनी हम बाबूजी के धीरे से, आ तहियो खोजले साझी ले हमरा के होत फजीरे से। राती के खाना खाते में मारे खाती डंटा तनले, राती के खाना खाते में मारे खाती डंटा तनले। माई बीचे में पड़ गई तब जाके वो कैसो मनले, माई जाके बीचे में खड़ा हो गई। हमके आजो याद बा कि जाए दी छोड़ दी, खात में पिलो कुकुर के नहीं मारल जाला। हालांकि हमारे बाबूजी पीला कुकुर से तनिको कम आदर हमार नहीं कहने, तनिको कम नहीं। हाँ, राती के खाना खाते में मारे खाती डंटा तनले, माई बीचे में पड़ गईली तब जाके वो कैसो मनले। बाकिर जाते जाते कहले अपनी करनी के फल फरबे, असली हमार शराब हुई तो जिंदगी भर इहे करबे। बाबूजी कहले बाकिर जाते जाते कहले अपनी करनी के फल फरबे, असली हमार शराब हुई तो जिंदगी भर इहे करबे। जब बाबूजी सरगे गईले तब से ही सहज ज्ञान भइल, उन्हीं के दिहल शराब आज हमरा खातिर वरदान भइल। आज देश विदेश में अगर घुमाओता तो उन्हीं के शराब घुमाओता। देखिए पिता के शराब भी आशीर्वाद में कौन परिवर्तित हो गई कि जब बाबूजी सरगे गए तब से ही सहज ज्ञान भइल, उन्हीं के दिहल शराब आज हमरा खातिर वरदान भइल। बहुत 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 प्रणाम आपके। हम प्रेमी उनकी चरणन में
हम प्रेमी उनकी चरणन में अब श्रद्धा सुमन चढ़ाई ले। कविता कहले से पहले हम बाबूजी के गोहराई ले। कविता कहले से पहले हम बाबूजी के गोहराई ले। बहुत बहुत वंदन, बहुत बहुत अभिनंदन आपके, बहुत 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 बचा के